तो नमस्कार, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब, फिट होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गेल बानी भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई से। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ सबन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी कल चाहतनी, गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा, अगर रुआ गायकी में दम बा तो रुआ का सपोर्ट करे खातिर हम तैयार बानी। काहे से कि रुआ समन के निराश भइले के जरूरत नहीं है। रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी में होके, चाहे भोजपुरी होके, चाहे ट्रैक पर होके, चाहे नया कंपोजिशन होके, चाहे रुआ अपना फरमाइश के हिसाब से कोनो भी मैटर लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, जिला स्पेशल गाना, चाहे भक्ति भजन, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी मैटर लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ समन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गेल बनी, चैनल पर नया बनी, चैनल पर पहला बार आयल बनी, तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ समन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता, गाना पसंद आवता तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जा कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ये रउआ सबन के हम गा के बताओ थे। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराने वो गाना हिट भई रहे कि गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तो हर जोड़ केहू नहीं खेबे जोड़ बाड़ू हो, तो हर जोड़ केहू नहीं खेबे जोड़ बाड़ू हो। तो यही धुन पर, यही ट्रैक पर रुआ समन खातिर लेके आ गेल बनी। बिल्कुल दर्दनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल हिट मैटर, दर्द भरा बेवफाई सब। चलिए देखिए आज के गाना कैसे बा। एगो लड़का एगो लड़की के चाल चलन देख के और लड़का लड़किया से का कहता कि दिल कैसे लगाई तोहसे जीवा डरे, कि दिल कैसे लगाई तोहसे जीवा डरे, छोड़ के चल तह न जाइबू बलमुआ घरे, छोड़ के चल तह न जाइबू बलमुआ घरे। लगबू धोखा दे के एक दिन तू नफरत करे, लगबू धोखा दे के एक दिन तू नफरत करे, छोड़ के चल जइबू जान तू बलमुआ घरे, छोड़ के चल जइबू सोना हो बलमुआ घरे। तो उम्मीद करतनी मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल हुई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी, चाहे एकर म्यूजिक बनवावल चाहतनी, तो रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा। तो रुआ सबन के एक बार हम अपन कॉन्टैक्ट नंबर, व्हाट्सअप नंबर बताई तनी। हमारे कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75 और व्हाट्सअप के नंबर बा 73 80 37 39 72। तो रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकते। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कहीं मिस्टेक होता तो भी क्षमा चाहतनी। ऐसे कि हम तो गायक नहीं, हम तो राइटर रुआ सुन के खाली बता सकिले, समझा सकिले। तो मिलत है नेक्स्ट वीडियो में, तब तक ले रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय माता दी।